हाँ साथियों, ग्राम पंचायत सुरामपुर से सरपंच पद हेतु रोरी यादव जी को भारी से भारी मतों से विजयी बनाए। रोरी यादव जिंदाबाद, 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 रोरी यादव जिंदाबाद, जिंदाबाद। जोड़ी ले हाथ भैया हो, चाहे सब करी साथ भैया हो, करिहा विश्वास भैया हो, ना भूल जइहा भैया हो, सब कर चहेता रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे हो। रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे हो। रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे हो। रोरी यादव जिंदाबाद, जिंदाबाद, रोरी यादव जिंदाबाद, गौआ नगरिया सारा करे सपोर्ट भैया, बिनती बाई नहीं रे दी जाओ भैया, बन जाई रोड और नाली नाला हो जाई पासन हो। अभी लगौले सब भैया हो, नहीं प्रयासन हो। विजयी बनावे के बाटे हो। रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे हो। रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच बनावे के बाटे हो। नहीं के हारा पूरा गहुआ में बहुत बाटे, जीते रोरी यादव सबके बहुत बाटे। गौआ के बच्चा बच्चा बूढ़ा सब कर प्रचार बड़ हो। आपन रोरी भैया सब से कर तुहार बड़ हो। इनके ना भुलावे के बाटे हो। रोरी यादव भैया के जितावे के बाटे, सरपंच